त जय जोहार संगवारी हो। संगवारी, अभी जम्मो कोती जो चलत हे, हमर सुआ नाचत हे गांव म संगवारी हो, घर घर म अभी, मतलब धान मिसई के बाद हमर तरफ होथे, हमर गांव म स्पेशली। तो आप मन ल दिखात हों, चालू हो गे हे, नाचत हे हमरे चेती आके। तो देखिए, यहाँ के जो हमन वीडियो में देखथन, बनावटी रथे कुछ कुछ चीज के, है ना। तो रियलिटी जो गांव में रथे, सुआ ऐसे नाचे जाथे एकदम पारंपरिक तरीका से, कोई ओमा छेड़छाड़ नहीं रहे, कोई आधुनिकतापन नहीं है। तो ये सब चीज ला आप मन देखना है तो बिल्कुल वीडियो में बने रहा संगवारी। अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो चैनल तो बिल्कुल सब्सक्राइब कर लिहा और तुमन बिल्कुल एंजॉय करे ये वीडियो ला देखा। ए, संगवारी हो देख सकत हा। ये देखो, सुआ ला बीच में रखे जाथे और साथ में जो धान मिसई होथे ओकर बाद वो धान ला पहला जो रथे ना, वो धान ला, है ना, खाए के बाद का है, गाँव में वो सब चीज ला एक ठन विधि विधान से, नियम से, परंपरा से, है ना। ये सब सुआ हा बहुत ही पारंपरिक है, वो तो बनावटी रथे, वीडियो कहीं बना देथे, गोल गोल घूम के, वो सब आधुनिकता में दिखथे आप मन ला। बाकी ये सब चीज एकदम पूरा पुराना परंपरा से जो पीढ़ी दर पीढ़ी चलत आथे संगवारी, ये सब चीज बहुत ही मतलब अच्छा रथे, ये सब चीज ला देखे। जैसे ही नाचथे, ओकर बाद एमन के बिदा भाव भी करथन, तो आप मन देखत रहो। तो ये दे देख सकत ह संगवारी हो, दे बिदा भाव बर हमर ती टुकना रखे रथे, जेमा धान ला हमन डालथन। नाचे के बाद एमन ला हमन बिदा करथन। त ये दे अइसने टाइप से देख सकत ह आप मन, बहुत ही सुंदर पारंपरिक हे। एमा कोई देख सकत ह आप मन, कितना सुंदर है ना, नियम से एक करे जाथे। तो जइसे वो मैया लिहे दिहे आना मोर सुअना, फेर जइसे मालेवा हो आस। ए सुअना, फेर जइसे मालेवा हो आस। दुख होथे इधर। बड़ा निका लागे हो, बड़ा निका लागे। तोर सही डौका तो। संगवारी देख सकत ह, इसने हमर यहाँ सुआ नाचे आए हे, ओकर बाद लास्ट में हमन बिदा करथन हमर गांव दोंदरो में इसने ना गा। सुआ नाचे ला आथा ना गे। हाँ, बढ़िया। लल्लारी ने लल्ला लल्लार करथे। वही पार के दुआ। तो देख सकत ह संगवारी हो, सुआ नाचे के बाद ए पार के अंगना में जाथे, इसने नाचत जाथे, हर घर घर जाथे, ओकर बाद सुआ ला नाचथे। एकदम बहुत सुंदर, मतलब हमन तो वीडियो में देखथन त बनावटी लगथे भाई मोला, लेकिन एमन देखा एकदम कितना सुंदर सिस्टम से। संगवारी हो, एकर बाद दूसरा पार्टी वाला मन नाचे आहे, देख सकत ह। इधर आए नाचे, तेमन अलग, मतलब एके कलर के लुगरा। तो हमर गांव देहात में संगवारी हो देख सकत है, इसने करके मतलब ये देख सकते हैं। दे तो बेटू मोला। तो देख सकत ह संगवारी हो, अभी दूसरा पार्टी वाला मन आहे नाचे बर, आप मन देख सकत ह। तो संगवारी हो, इसने वीडियो देखे बर अभी तक मोर चैनल सब्सक्राइब नहीं करे तो बिल्कुल सब्सक्राइब कर लिहा। मोर वीडियो में आप मन ला देखे ले मिली पूरा गांव देहात के जो भी होथे, है ना, दैनिक दिनचर्या या फिर कुछ भी कार्यक्रम वगैरह, ओकर बारे में बताहा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।